बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वला तक़ूलू लिमन युक़्तलु फ़ी सबीलिल्लाहि अमवात बल अहयाउन वलाकिन ला तशऊरून। क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लवदित्तु अन उक़्तल फ़ी सबीलिल्लाहि सुम्मा उहया सुम्मा उक़्तल सुम्मा उहया सुम्मा उक़्तल। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम। मोहतरम अज़ीज़ दोस्तों भाइरो, अॼु 3 मुहर्रमुल हराम 1448 हिजरी जुमअतुल मुबारक जो बाबरकत ॾिहाड़ो मुताबिक़ 19 जून 2026। अल्लाह खे राज़ी करण जी नीयत सां अॼु असांजो उनवान आहे सीरत ऐं शहादत सैयदना उमर फ़ारूक रज़ी अल्लाहु अन्हु। हज़रत उमर फ़ारूक इस्लाम आणण में 40 नंबर ते हो, पर उनजो मर्तबो ऐं मक़ाम अंबिया हज़रत अबू बकर सिद्दीक़ खां पोइ 2 नंबर ते हो। इस्लाम त 40 नंबर ते आंदई, पर मक़ाम ऐं हैसियत 2 नंबर ते। हज़रत उमर फ़ारूक जॾहिं आख़िरी हज कयो, हज करण खां पोइ दुआ पियो घुरे कुराड़प में, अल्लाहुम्मा अर्ज़ुक़ना शहादतन फ़ी सबीलिक व क़बरी फ़ी बलद हबीबिक, या अल्लाहुम्मा इन्नी असअलुका शहादतन फ़ी सबीलिक व वफ़ातन फ़ी बलद हबीबिक। अल्लाह तोखां सुवाल थो कयां, शहादत पंहिंजे रस्ते ते ॾे, मौत पंहिंजे रस्ते में ॾे, क़बर पंहिंजे हबीब जे क़दमनि में ॾे। मदीने वारे मीर जे शहर में क़बर नसीब कर, मौत पंहिंजी राह में नसीब कर। अल्लाह उमर जूं सभु तो दुआऊं क़बूल कयूं, का टाली न थी, का रद न कई अथई। कुराड़प में इहा मुंहिंजी सुवाल क़बूल कर। ऐं अल्लाह ताला हज़रत उमर जूं इहे दुआऊं क़बूल कयूं। हज़रत उमर फ़ारूक ख़्वाब ॾिठो त ॻाढ़ो कुकुड़ 3 चुंबूं संदन जिस्म खे हणे थो। उहो त बि सम्झी वियो त हाणे इहा दुआ क़बूल थियण वारी आहे। हज़रत उमर फ़ारूक जे दौरे ख़िलाफ़त में को सरकारी काठ जे कम लाइ हज़रत मुगीरा बिन शोबा खे चई त माण्हू खपे। चीज़े हिकिड़ो आहे गैर मुस्लिम अबू लोलो फ़ेरोज़ नालो अथसि, मजूसी आहे, कम जो माहिर आहे। तव्हां जेकॾहिं कुझु ॾींहं हुनखे मदीने रहण जी कमकार जे लाइ अचण जी इजाज़त ॾिनी वई त अचो। पोइ उन कम जे बहाने उनखां पहिरीं पुछई छा छा कंदो आहीं? चयूं वाढो बि आहियां, ऐं पेंटिंग बि कंदो आहियां, लोहर को कमु बि कंदो आहियां, खंजर बि सुठा ठाहींदो आहियां। चई असांखे बि ठाहे ॾे, अहिड़ो खंजर ठाहे ॾींदोमांव, यादि कंदो। जॾहिं उहो उथी वियो, हज़रत उमर साईं हज़रत अली शेर ख़ुदा ऐं ॿियनि साहिबा जी ख़ासि जी मजलिस में चयो, इहो मूंखे धमकी ॾेई वियो। पोइ किन साहिबनि जो साईं उॾारे छॾियऊंसि, न हूंदो बांस न वॼंदी बैंसरी। चई न, अञा त हुनजो इरादो आहे। हज़रत उमर जो फ़हम फ़िरासत अहिड़े मक़ाम ते हुन सम्झी वियो। बहरहाल उहो कुझु ॾींहं खां पोइ हज़रत उमर साईं जॾहिं मस्जिद नबवी में ईंदा हुआ मुसल्ले रसूल ते निमाज़ पढ़ाइण, त अॻु में दुर्रो हूंदो हो, उन सां सफ़ सिधी कंदा, या वरी साहब अॻे सफ़ सिधूं करे छॾींदा। पाण मुसल्ले ते बीठा, मुसल्ले रसूल ते बीठा, जंहिं मुसल्ले ते हुज़ूर निमाज़ पढ़ाईंदा उन ते बीठा फजर निमाज़ पढ़ाइण लाइ। त उहो ई मजूसी अंदरि लिकियो पियो, ज़हर सां भरियल खंजर तयारु कयो वेठो। हज़रत उमर साईं जीअं निमाज़ शुरू कई त दुन जे हेठां हिकिड़ो वार कई, पाण किरी पिया त सैयदना अब्दुर्रहमान बिन औफ़ खे छिके अॻिते कयूं, निमाज़ पूरी करा। एॾी वॾी हालत में बि निमाज़ न छॾियो। उन हिकिड़ो ॿियो टियों ख़्वाब में जे 3 ॾिठा, 3 उन वार कया, पाण बेहोश थी विया। हज़रत अब्दुर्रहमान बिन औफ़ निमाज़ पूरी कई। निमाज़ पढ़ंदे हिन हाणे मजूसी भॼण जी कोशिशि कई था, पर मुस्लमान जूं सफ़ूं ॿधल हुयूं। हिकिड़े साहिबी, ॿिए, 3, 5, 7 साहिबनि खे ज़ख़्मी कई, जेके कुझु शहीद बि थी विया, पर सफ़ूं न टुटण जो निकिरी सघे। पोइ पकड़िजी पियो उहो ई भालो खंजर पाण खे हईं। जेके उमिरि जा दुश्मन हूंदा न, पाण खे पियाण पिया तीर तलवारूं खंजर हणंदा। असांखे चवण जी ज़रूरत ई कोन्हे को। जेको सोणे अबू बकर ऐं उमर जो दुश्मन आहे, पाण खे पाण पियो गुर्ज़ बि हणंदो, तीर तलवार हणंदो, असां छो चऊंसि? असांजो छा वञी चऊंसि? कंहिं शाइर चयो न, बुग़्ज़ जिस सीने में हो सिद्दीक़ और फारूक का है यही बेहतर के वो सीना सदा पिटता रहे। वाह जो न शेर चयो, जेको सोणे सिद्दीक़ जो दुश्मन, सोणे उमर फारूक जो दुश्मन, पाण खे पाण पियो कुटे, असां छो चऊं? असां पंहिंजी ज़ुबान छो ख़राबु कयूं?
उन पाण खे पाण ई भालो हुयो। हाणे सुहिणे उमिरि जा दुश्मन अॼु ताईं पाण खे पाण पिया कुटींदा सटींदा रहनि। असांखे को बि एतिराज़ न आहे, भली पिया कुटियो। सीनो बि तव्हांजो, लठ बि तव्हांजी, गुर्ज़ बि तव्हांजो, खंजर बि तव्हांजो, असांजो त आहे ई कोन, असां छा कयूं। हज़रत उमर साईं खे जॾहिं होश आयो, घर खणी आयसि, चई केरु हो मुंहिंजे खून में मुलविस? चई उहो मजूसी हो, अबू लोलो फिरोज़। चई अलाह जा अहसान, उमर जे खून में कंहिं मुस्लमान जो हथु न आहे। हज़रत उमर साईं पंहिंजे पुटु अब्दुल्ला खे चयो, अम्मा आयशा खे, जो त हुज़ूर जंहिं घर में आरामी आहिनि अम्मा आयशा जो घर आहे, तूं उमर खे ॻाल्हाईंदे, तूं अम्मा आयशा खे ॻाल्हाईंदे, तूं सुहिणे अबू बकर खे ॻाल्हाईंदे। हुज़ूर त आहे ई उन्हनि जे घर में। हुज़ूर जंहिं घर में आरामी आहिनि मदीने मुनव्वरा में, हुज़ूर जो रोज़ो मुबारक आहे, उहो अम्मा आयशा जो घर आहे। अम्मा आयशा खां इजाज़त वठो, जेकॾहिं इजाज़त हुजे त हुज़ूर जे क़दमनि में जॻह ख़ाली आहे, मूंखे उते दफ़न कयो वञे। अम्मा आयशा रोई ॾिनो। उन उमर खे केरु जवाबु ॾींदो जंहिंखे अलाह ऐं अलाह जो हबीब बि जवाबु न ॾींदो। उमर खे त अलाह बि जवाबु न ॾिनो, उमर खे रसूलुल्लाह जवाबु कोन। आयशा केरु थींदी आहे? जॻह त हुज़ूर जे क़दमनि में पंहिंजे लाइ रखी हुयमि, पर इहा उमर लाइ। हज़रत उमर खे पुटु ॿुधायो, चई अल्हम्दुलिल्लाह, पर जॾहिं मुंहिंजो वफ़ात थी वञे त वरी पुछजोसि, मता ताज़ो धकु लॻल आहे, ताज़ी मुरबत ऐं उल्फत में चई विझे। पोइ माण्हू चवंदो आहे जज़्बात में मां हा कई, हाणे नथो ॾियां। पोइ सोचींदो आहे त ख़्याल मटिजी वेंदा आहिनि, फ़ैसिला मटिजी वेंदा आहिनि। मौली साहिब चइबो आहे मस्जिद जो कमु आहे, चंदो ॾियो। चई मां बि ॾींदुसि 5 बोरियूं। घर वञी पुछी, मां त भुल में चई, तव्हां तकड़ में अहिड़ो क़ुर हदीसूं ॿुधायूं, हा कई, हाणे फिरी वञो। पोइ माण्हू वरी सोचींदो आहे त कुझु थोरो पोइ हिते हटिजी वेंदो आहे। चई जॾहिं वफ़ात थी वञे त वरी पुछजोसि, जी इजाज़त ॾिए, ठीकु आहे, न त जन्नतुल बक़ी आम क़ब्रिस्तान में मूंखे दफ़न कजो। हज़रत उमर फारूक जी शहादत ॾिसो, शहादत थी त बि निमाज़ खे पूरो कयूं, शहादत में बि निमाज़ खे न छॾियो। अलाह जी क़ुर में फरमायो, वमा ख़लक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून, मूं जिन्हनि इंसाननि खे पंहिंजी इबादत लाइ पैदा कयो आहे। कुल इन सलाती व नुसुकी व महयाय व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन। सुहिणा चईं, मुंहिंजो निमाज़, मुंहिंजी कुर्बानी, मुंहिंजो जीअणु, मुंहिंजो मरणु, सभु कुझु अलाह जे लाइ, ॿिए जे लाइ आहे ई कोन, सभु शइ अलाह जे लाइ। ऐं कंहिंजे शहादत जा केरु शाहिद, कंहिंजे शहादत जा केरु शाहिद। अवा हिकिड़ो माण्हू दीन जी धरती लाइ लड़ंदे शहीद थी वियो, असां शाहिद थींदासीं। ख़ैबर पख्तूनख्वा 4 सदा जो शेख इदरीस हदीस रसूलुल्लाह पढ़ाइण पियो वियो बचड़नि खे, ऐं उनखे रस्ते ते शहीद कयो वियो। उन जा उहे 2800 शागिर्द शाहिद थींदा त ए अलाह, हे असांखे मदीने वारे मीर जी हदीस बुखारी शरीफ़ पढ़ाइण पिया, ज़ालिमनि खे शहीद कयो। कंहिंजा शागिर्द 2800 शाहिद, कंहिंजो केरु शाहिद, पर भाग वारो ई उमर तुंहिंजो शाहिद मुसल्ले रसूल, जंहिं मेराब ते, जंहिं मुसल्ले ते हुज़ूर निमाज़ूं पढ़ायूं, मदीने वारे मीर जी निमाज़ुनि जी शहादत बि मुसल्ले रसूल ॾींदो, त सुहिणे उमर जी शहादत बि मुसल्ले रसूल ॾींदो। ज़ालिक फ़ज़लुल्लाह युती मन यशा, इहो रब जो फज़ल आहे, जंहिंखे रब जे, असांजे वस में ई न आहे। ई सआदत बज़ोरे बाज़ू नेस्त ता न बख़्शद ख़ुदा आहे बख़्शिंद, इहा रब जे तरफ़ां महिरबानी आहे, जंहिंखे रब चाहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़दमनि में दफ़न थियो, इन खां वधीक बि कहिड़ी सआदत आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथे मुबारक खां हज़रत अबू बकर दफ़न आहे, हुज़ूर जे क़दमनि में हज़रत उमर फारूक दफ़न आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पाण सॼे पासे अबू बकर हो, खॿे पासे उमर हो, पाण फरमायो, हा कज़ा नुबअसु यौमल क़ियामत, असां क़यामत जे ॾींहुं ईअं ई उथंदासीं, जीअं दुनिया में गॾु आहियूं आख़िरत में बि ईअं उथंदासीं। अहिड़नि भलारनि सां केरु रीस करे। शल्लाह असांखे हिननि जी मोहबत ऐं अज़मत जी तौफ़ीक़ अता फरमाए। हज़रत उमर साईं 10 साल ख़िलाफ़त कई, कुझु महीना घटि वधि। 26 ज़ुल्हज ते ज़ख़्मी कयो वियो, 1 मुहर्रम ते संदन वफ़ात थी। 26 ज़ुल्हज ते खंजरनि सां वार कयो वियो, 1 मुहर्रम ते वफ़ात थी हज़रत उमर फारूक जी। ऐं दुनियाए अदालत में तेरा नाम रहेगा, फारूक तेरे नाम से इस्लाम रहेगा। काफ़िर चवंदा जेकॾहिं हज़रत उमर साईं अञा कुझु साल रहिया त पूरी दुनिया ते हुकूमत इस्लामी थी वञे, को मुल्क न रहिया। मुल्क कैसर और किसरा उन वक़्त जा सुप्रीम पावर आहे, हीअं जीअं असां नेटो जीअं वणेसि तीअं मस्ती करे, ईअं जीअं चुटकी वॼाइजे ईअं फतह करे। बैतुल मुक़द्दस खे जीअं 1.5 अरब मुस्लमान इन्हनि यहूदियुनि खे कुझु नथा करे सघनि, फ़लस्तीनी
मुसलमाननि खे, मासूम बचड़नि खे, औरतुनि खे ईअं पिया था अज़ियतुनि सां मारनि ऐं जहिड़े ईअं बाह में उछलनि जे तव्हां उहे वीडियो ॾिसो त ॾिसी न सघंदा। उन्हनि मासूम बचड़नि जूं उहे आहूं ऐं सिसकियूं तव्हां ॿुधी न सघंदा। तव्हां असां में उहा दिलि ई न आहे। हज़रत उमर फारूक बैतुल मुक़द्दस खे अकेले फतह कयो। केॾी वॾी दिलेरी आहे। उन्हनि सां मिलण विया, पाण विया पे घोड़े ते सवार थी, ग़ुलाम सां गॾु हा। चई हाणे 5 किलोमीटर तूं घोड़े ते हूंदे मां महार हकलींदुसि, वरी मां घोड़े ते हूंदुसि तूं महार हकलींदे। हिते बादशाह ग़ुलाम जी ॻाल्हि ई कान्हे का, हिते ॿई इंसान बराबरि आहियूं। मां अमीरुल मोमिनीन आहियां, तूं ख़िदमतगार आहीं, पर ॻाल्हि बराबरि आहे। पोइ ईअं हलंदा रहिया। जॾहिं उहो मुल्क अचण वारो, बैतुल मुक़द्दस जा बादशाह अचण वारा, चईसीं हाणे हीअं कयो, हाणे तव्हांजो वारो आहे महार हकलण जो, मुंहिंजो आहे वेहण जो। हाणे हीअं था कयूं, बराबरी था कयूं। तव्हां वेही रहो, मां महार हकलां थो, मूंखे शर्म थो अचे। चवंदा मुल्क जो सरबराह महार हकलियो पियो अचे, ग़ुलाम घोड़े ते चढ़ियो पियो अचे। उमर आदिल बादशाह, इंसाफ़ पसंदि आहे, अदुल थींदो। तूं घोड़े ते हूंदे ऐं काए हलंदुसि। पोइ हुननि खे ॾिठऊं, पंहिंजे पादरियुनि खे यहूदियुनि चयो त जेकॾहिं ग़ुलाम घोड़े ते हुजे ऐं उनजो अमीरुल मोमिन महार हकले अचे त अहिड़े अमीरुल मोमिन सां मुक़ाबिलो न कजो, सवाइ शिकस्त ताईं ज़िल्लत जे ॿियो कुझु न थींदो। बैतुल मुक़द्दस खे अकेले अमीरुल मोमिन सैयदना उमर फारूक कयो, फतह कयो। ईरान खे हज़रत उमर साईं फतह कयो। उमर फारूक जे चाहत ऐं राय ऐं सलाह ते 20-22 मक़ाम आहिनि, जंहिंमें अलाह साईं हज़रत उमर जी मर्ज़ी ते क़ुर लाथो। अहिड़े उमर आहे हज़रत उमर। ऐं वरी कुझु त मक़ाम अहिड़ा आहिनि जो हज़रत उमर जेके लफ़्ज़ चया मदीने वारे मीर खे, अलाह उहे क़ुर बणाए छॾिया। उमर जा लफ़्ज़ अलाह क़ुर बणाए छॾे, अहिड़े उमर सां रीस किथां थींदी। वक़्तु असांजो सफ़ा थोरो आहे। हज़रत उमर साईं अमा आयशा ते इल्ज़ाम लॻो, तोहमत लॻी। पोइ हुज़ूर साईं सहाबा सां मशवरो कयो, छा कजे? ख़वास जी मजलिसी, सभु कंहिं मशवरो न। कंहिं चयो साईं तव्हांखे का औरतुनि जी कमी आहे छा, छॾे ॾियो। उमर जो वारो आयो। उमर लफ़्ज़ चया, सुबहानक हाज़ा बुहतानुन अज़ीम, अलाह तुंहिंजी ज़ात पाक आहे, ही अमा आयशा ते बुहतान। चई सुहिणा, तव्हां ते गंदी मक्खी वेहे थी, अलाह फ़रिश्ते खे मोकिले थो, जिब्राइल खे दिया मक्खी हटा। पलीत मक्खी अलाह तव्हांजे जिस्म ते बर्दाश्त नथो करे सघे। पलीत जूती अलाह तव्हांजे जिस्म ते बर्दाश्त नथो करे, अॻे ई इतलाह ॾिए थो। पलीत औरत तव्हांजे बिस्तरे ते इहा थी नथी सघे, इहो इल्ज़ाम आहे। हुज़ूर आया अमा आयशा जे, हज़रत अबू बकर जे घर, छो त अमा आयशा पंहिंजे पीउ जे घर वई। हज़रत आयशा खे चई जे ग़लती थी वई अथई त ॿुधा, अलाह खां माफ़ी घुर, अलाह माफ़ कंदो, आउं बि घुरंदो। अमा आयशा रोइण लॻी, चई मूंखे रुॻो हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम जो नालो न पियायो ज़हन ते चढ़ियो। मूं चयो मूंसां हाल हज़रत यूसुफ जे पीउ वारो आहे। अमा आयशा जे माउ ज़ैनब, हुज़ूर जी ससु, उन खां पुछई हाल छा आहे? जॾहिं खां इहा रोए पई। हुज़ूर इन हाल में हा त हुज़ूर वटि जिब्राइल आयो, वही नाज़िल शुरू थी वई। इहे ई लफ़्ज़ नाज़िल थिया। 18 आयतूं सूरत नूर जूं अमा आयशा जी पाक दामनी में नाज़िल थियूं, जंहिंमें इहो बि लफ़्ज़ हो जेको हज़रत उमर चयो हो त महफ़िल मुशावरत जी में, सुबहानक हाज़ा बुहतानुन अज़ीम, अलाह तुंहिंजी ज़ात पाक आहे, ही बुहतान। उमर जा लफ़्ज़ चयल अलाह क़ुर में लिखराया। वक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिन मिन तीन, अलाह क़ुर में फरमायो इंसान जी पैदाइश मिटीअ मां ठहियो, उन खां अॻु में पाणीअ मां ठहियो। पहिरियों इंसान मिटीअ मां ठहियो, पाणीअ मां। इंसान जी जेका सॼी तरतीब अलाह ॿुधाई, गोश्त वरी हॾा, हॾनि खां पोइ वरी हॾनि जो पिंजरो ठहियो, उन मथां गोश्त जी जेको आहे चमड़ी चढ़ियसि। हाणे इहो अलाह साईं क़ुर में ॿुधाए पियो त हज़रत उमर फारूक चयो अॻिते लफ़्ज़, फ़तबारक अल्लाहु अहसनुल ख़ालिकीन, वॾी बरकत वारी आहे रब जी ज़ात जे इंसान खे सुहिणो पैदा कई। अलाह साईं अॻिते इहे ई लफ़्ज़ जेके सुहिणे उमर चया, फ़तबारक अल्लाहु अहसनुल ख़ालिकीन, अलाह क़ुर बणाए छॾियो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां उमरो पिया कनि हज़रत उमर साईं। मक़ाम इब्राहिम, लिफ्ट, असांजा राज़ा कवाज़ो ॿधाईंदा आहिनि, हाणे हिन ते चढ़ी ओसारी कजे। पथर हुजे त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम चढ़े पियो ऐं ओसारी करे पियो, मथे भित थींदी वञे, उहो पथर मथे थींदो वञे, ॼण लिफ्ट चइजेसि। हज़रत उमर हुज़ूर खे अर्ज़ु कयो, साईं इन मक़ाम इब्राहिम ते असां नफ़िल पढ़ूं, केॾो न भलो थिए। हज़रत उमर खे चई हुकुम न आयो आहे, कीअं पढ़बो? हुज़ूर थोरो अॻिते वधिया, अलाह जिब्राइल अमीन खे नाज़िल कयो, वत्तख़िज़ू मिन मक़ाम इब्राहिम मुसल्ला, सुहिणा
इन मक़ाम इब्राहिम ते उमर जी चाह ते नफ़िल पढ़ना पवंदा। हाणे तवाफ़ जेकॾहिं ॿ नफ़िल पढ़ो त थींदो ई कोन। 22 मक़ाम आहिनि। हाणे 22 मक़ाम वेही ॾसजे त असां वारा 20 मिंट त विया गुम थी। अहिड़ो को बि बादशाह न गुज़रियो आहे जंहिंजी हुकूमत सभु कंहिं ते हुजे। हवा ते हुकूमत हज़रत उमर जी हले, पाणीअ ते हुकुम हज़रत उमर जो हले, ज़मीन ते हुकुम हज़रत उमर जो हले, बाहि ते हुकुम हज़रत उमर जो हलियो। हज़रत उमर जुमे जो ख़ुतबो पिया ॾियनि। ख़ुतबो ॾींदे ॾींदे चयो या सारिया अल जबल, या सारिया अल जबल। साहबा चयो अर्ज़ सारिया ते विया जंग में काफ़रनि सां विढ़ण, मुखातब असां आहियूं। चवे पियो सारिया जे लाइ। जुमो पूरो थियो, ख़ुतबे खां पोइ चयोसीं तव्हां सारिया जो ज़िक्र छो पिया कयो? चई अलाह मूंखे उहो पहाड़ ॾेखारियो, सारिया अॻियां काफ़रनि खां विढ़े पियो, पुठियां हिकिड़े पासे खां काफ़र चढ़ंदा पिया अचनि। पोइ मां सारिया खे इशारो कयो त पोएं पासे तव्हांजे जेको आहे दुश्मन हमलो पियो करे। हिननि उहा वक़्तु तारीख़ टाइम मुक़ररु करे तय करे छॾियो, लिखी छॾियो। सारिया खां पुछो ॾे हवाल, तव्हां फिलाणे वक़्तु किथे हो? चई असां अॻिते विढ़ंदा पिया वञूं, पोयां दुश्मन हिकिड़े पासे खां अचनि पिया, जबल जे पासे खां असां बेख़बर हुआसीं। अमीरुल मोमिन उमर जो आवाज़ हवा खणी उते पहुचायो, असां पोइ उन पासे तवजो कयो, तव्हां असां उन काफ़रनि खे भॼायो। हवा ते हुकुम उमर जो हलियो। मिस्र में दरियाए नील, गवर्नर मिस्र जे लिखियोसीं हिते असां जेकॾहिं हर साल हे पाणी सुकी वेंदो आहे, जिन पाणी रोके छॾींदो आहे, सुहिणी छोकिरी तयारु करे उछलींदा आहियूं, जिन चवंदा आहियूं खाई वेंदुसि पाणी छॾींदुसि, हाणे छा कयूं? ख़त लिखियईं। हिकु ॿ ॾींहं सोचण खां पोइ हज़रत उमर साईं जवाब 2 ख़त लिखिया। हिकिड़ो ख़त दरिया लाइ, ॿियो ख़त वक़्त जे गवर्नर लाइ। चई हीउ ख़त तुंहिंजो कमु आहे, दरिया में जितां छोकिरी उछलींदा आहियो उन पासे इहा ख़त मुंहिंजो उछलियो। चई पाणी रिज़्क़ रोज़ी अलाह जे हथ में आहे, जे अलाह जे हुकुम सां वही थो त वह, न त तुंहिंजी असांखे ज़रूरत ई कान्हे का। चई ख़त उते उछले छॾियो। हाणे उन दरियाए नील ते सभु गॾिया, मुस्लमान त गॾिया पर गैर मुस्लिम बि गॾिया। सदाईं ते छोकिरी उछलबी आहे। अॼु मुस्लमाननि जे अमीरुल मोमिनीन न उते सभु गॾिया, इहो ख़त वञी उछलियऊं। अहिड़ी पब्लिक में पाणी 16 हथ अञा वधीक हलियो, अॼु ताईं पियो थो हले। पाणीअ ते हुकुम सोणे उमर जो हलियो। ऐं बाहि हिकिड़े इलाइक़े में, बाहि जो हिकिड़े कंहिं जाइ तां निकिती सोराख मां ॻोठनि जा ॻोठ साड़ींदी अचे। हुन चयो हज़रत उमर साईं खे चयोसीं हाणे छा कजे? बाहि ते कंट्रोल नथो थिए। पाण पंहिंजी चादर मुबारक हीअं खणी छंडियऊं। छंडे हज़रत तमीमदारी साहिबी खे चयो वञी बाहि खे मोड़े। हू बि साहिबी रसूल हो, अहले किताब हो, यहूदियुनि जो आलिम हो, पर पोइ मुस्लमान थियो ऐं उहो बि सम्झी वियो हुज़ूर जो तरबियत याफ़्ता हो। बाहि चादर ॾियणु हज़रत उमर हुनखे लकुड़ करे ॾिनो, चब करे ॾिनो। पोइ हिते कंदो वियो बाहि खे, पोइ हिते तड़ींदो वियुसि तड़ींदो वियुसि, जिते हुई उते सोराख में जी मथां ई पथर रखी छॾियसि। ज़मीन मदीने जी ते ज़िलज़िलो आयो, पाण पंहिंजो दुरो हणी चई तोखे लुॾण जो को बि हक़ कोन्हे, उमर तो ते ज़ुल्म कयो ई कोन्हे को। अहिड़ो को बादशाह ॾसियो जंहिंजो बाहि ते हुकुम हले, जंहिंजो हवा ते हुकुम हले, ज़मीन ते हुकुम हले। अहिड़ो को बि बादशाह कोन्हे को जंहिंजो पाणीअ ते हुकुम हले। इंसान जी पैदाइश बाहि, पाणी, मिटी, हवा मां आहे। इन्हनि चइनी शयुनि ते हुकूमत हज़रत उमर साईं करे ॾेखारी आहे। हज़रत उमर साईं जी अदालत ऐं इंसाफ़, उहे जे तव्हां ॾिसंदव न। अमर बिन आस गवर्नर हो मिस्र जो। अमर बिन आस जे पुट हिकिड़े छोकिरे खे ॻेठे जी अरबी में हो, हाणे कढी छॾियो ज़ालिमनि हो, अदालत उमर कढी छॾियो। पोइ उनखे ड्रोड़ जी रांदि में छोकिरे हिकिड़े ग़रीब खे उन गवर्नर जे पुट लठई, बिना तूं ग़रीब सुञो असांखे तूं मतिलबु ड्रोड़ मारी। हुन वीचारे हम न तम वञी हज़रत उमर साईं वटि पहुतो। उतां जे गवर्नर खे बि तव्हां ॾिया। हज़रत उमर साईं वटि पहुतो, चयईं गवर्नर जे पुट सां ड्रोड़ पिया खेॾूं, मां जॾहिं ड्रोड़ में हुनखां अॻे कढी वियुसि त मूंखे लठणी कढी, तूं बिना जेको आहे ग़रीब सुञो असांखे गवर्नर जे पुट खे तो ड्रोड़ मारी। हज़रत उमर साईं अमर बिन आस खे घुरायो, फरमाईं मतस्तबता तुम नास वलकद वलदतुम उम्महातुम अरारा। नंढड़े ॿार जे ते हज़रत अमीरुल मोमिनीन घुरायो। चई तव्हां माण्हुनि खे कॾहिं खां ग़ुलाम बणाए छॾिया, उहे त पंहिंजे माउ जे पेटां आज़ादु ॼाया आहिनि। चई छोकिरा सॼो वाक़ियो ॿुधा। उन अमर बिन आस चयोसीं मूं वटि अचे हा त बि इंसाफ़ मिले सा, पर तव्हां वटि आयो हाणे हुकुम तव्हां वटि हलंदो। पाण उहा लठ घुरायूं। चई त इज़रिब इब्नल अकरमीन, इज़त वारे ख़ानदान खे कुट, जीअं तोखे लठ हईं उहे तूं आणीसि। गवर्नर जे पुट घटीअ में लठ हईं ऐं गवर्नर जे पुट खे अमीरुल मोमिनीन जी अदालत में लठ लॻी। इहो इंसाफ़ उमर साईं जो, इहे अदालतूं उमर साईं जूं हुयूं। अॼु असां वटि अदालत नाहे का। इंसाफ़ सालनि जा साल। अॻे मूं 65 साल अॻे अख़बार में पढ़ियो, हिकिड़े अमरा पंहिंजे ज़मीन जो केस दाख़िल कयो, पाण मरी वियो, पुट मरी वियुसि, पोटनि लाइ फ़ैसिलो थियो 100 साल खां पोइ ॾाॾे ताईं ज़मीन हाणे थी मिले। उसूर में हमरा 5 साल के अदालत में हलंदो रहियो, तारीख़ पे तारीख़, तारीख़ पे तारीख़।
पोइ बसि पिस्टल खणी जज खे उॾारे छॾी, चई रोज़ रोज़ जो फ़ैसिलो तो बणा छाजी। ताख़ीरुल अदल ज़ुल्मुन, उलमा लिखियो आहे इंसाफ़ में देरि करणी हो बि ज़ुल्म आहे। हींअर असांजूं अदालतूं विकायल आहिनि, असांजो जेको आहे सो जज विकायल आहिनि, इन्हनि जे किथां आहे? अदालत उमर जो नारो त हणो था, रियासत मदीना जो आहे किथे? इंसाफ़ मिले ई कोन थो। ऐं हुकूमत ऐं अदालत इहे अलॻि हज़रत उमर साईं कया त हुकूमत जे ग़लतियुनि ते अदालत उनखे तंबीह करे, ॿई गॾु न हुजनि। जेको अदालत जो काज़ी हूंदो, जज हूंदो, उहो हुकूमत में न हूंदो। हज़रत उमर साईं जूं अजीब कारनामा अलामा शिबली नोमानी 45 खां मथे लिखिया आहिनि, चई अञा घणा आहिनि, ऐं जो हिकु हिकु रुगो नालो वठंदो वञा त बसि 8 मिंट न आहिनि। बैतुल माल इहो हज़रत उमर साईं क़ाइमु कयो। अदालतूं सूबे ज़िले सतह ते हज़रत उमर साईं क़ाइमु कयूं। तारीख़ सन हिजरी खां शुरूआत हज़रत उमर साईं कई। हाणे पहिरीं मुहर्रम मल्हायूं पिया, हज़रत उमर साईं जो शान ॻायूं पिया, उमर साईं जे बदौलत मिलूं पिया। 10 मुहर्रम ते सोणे हुसैन जो शान ॻायूं पिया, करबला जा वाक़िया ॿुधायूं पिया। इहे सन ई तारीख़ हिजरी हज़रत उमर साईं ठाहिया, इहे उनजे मरहून मिन्नत आहिनि। फ़ौजी दफ़्तर सोणे उमर क़ाइमु कया। रज़ाकार फोर्स, वॉलंटियर फोर्स जी तनख़्वाह इहा हज़रत उमर साईं क़ाइमु कई। आदमशुमारी जेके असां करायूं पिया, हज़रत उमर साईं शुरूआत कराई। शाखूं नहरूं खोटाइण हज़रत उमर साईं शुरूआत कराई। शहर आबाद नवां करण हज़रत उमर साईं कराया। कूफा, बसरा, मूसिल लाइ खोड़ शहर जेके उमर साईं क़ाइमु कराया। असां वटि 2014 में ज़ुल्फ़कार आबाद थिए पियो, असांजा क़ौम परस्त दाऊं पिया कनि, पर लॻे थो सही पिया दाऊं कनि। 2014 खां 2026 ताईं कुझु बि कोन थियो आहे। 300 मुलाज़िम आहिनि। हाणे इन 27 अप्रैल में मां कोर्ट में वियुमि, हाई कोर्ट में, उते जज उन्हनि खां पुछे पियो, चए इहो 2014 खां ठहियो आहे, ज़ुल्फ़कार आबाद आहे किथे? उहो ठके में ठहे पियो, हिकिड़ो बोर्ड लिखियो पिया ज़ुल्फ़कार आबाद। 300 मुलाज़िम पघारूं खणनि पिया। ऑफिसूं तव्हांजूं किथे आहिनि? डिफेंस में 300 जो डिफेंस मैन खे किथे? मुख़्तलिफ़ जायुनि ते कराची में रहनि पिया, मनसूबो ठटे जो रहनि कराची में पिया, पघारूं खणनि पिया। चई भला तव्हां लिखी ॾींदो 10 सालनि में 6 महीननि में ठहंदो? कुझु बि न। हज़रत उमर त शहर जीअं तामीर कराया, हिननि त करप्शन कई। पाणीअ जो ढल वठणु, उशर वठणु उमर साईं क़ाइमु कया, पर उन तरीक़े ते ई नथा कनि, हिननि करप्शन करे छॾी आहे ज़ालिमनि। ऐं ॿियो, रस्तनि ते मके खां मदीने रस्ते ताईं मुसाफ़िर खाना ठाहिण। हाणे तव्हां मोटरवे ते वञो, आरामगाह ठहिया पिया आहिनि, रेस्ट हाउस ठहिया आहिनि, इहे हज़रत उमर साईं शुरूआत कराई, उनजे मरहूने मिन्नत आहिनि। ऐं राति जो गश्त करे मख़लूक जो पंहिंजे रईअ जो हाल वठणु हज़रत उमर साईं जो तरीक़ेकार हो। पुलिस जो महकमो हज़रत उमर साईं क़ाइमु कयो। फ़ौजी छावनियूं हज़रत उमर साईं क़ाइमु कयूं। परचो कटिजे, FIR दर्ज थिए, हज़रत उमर साईं शुरूआत कराई। ऐं लधल ॿारनि जी तरबियत ऐं किफ़ालत कजे, यतीम खाना हज़रत उमर साईं ठहिराया। मुख़्तलिफ़ शहरनि में इहे जेके रेस्ट हाउस ठाहिनि था, इहे हज़रत उमर साईं ठहिराया त जीअं मुख़्तलिफ़ शहरनि में वफ़ूद अचनि, उन्हनि सां मुलाक़ातूं थियनि। मकतबनि जो क़याम ऐं उस्तादनि जूं पघारूं, मस्जिद में जेको बयान जो सिलसिलो आहे, इहो हज़रत उमर साईं शुरू करायो। हज़रत तमीमदारी साहिब खे तय कयूं त हाणे हीअ बयान हर दफ़े कबो। वाइज़ नसीहत बाक़ाइदा जुमनि जे प्रोग्राम ख़िताब जेके असां कयूं था, इहे हज़रत उमर साईं तरतीब ॾिनी। जनाज़े निमाज़ में 4 तकबीरूं उलमा साहबा जे इजमा सां गॾु हज़रत उमर साईं क़ाइमु कयूं। शराब जी हद 80 कोड़ा मुक़ररु कनि, हज़रत उमर साईं कराई। घोड़नि जे वापार ते ज़कात मुक़ररु, हज़रत उमर साईं कराई। वक़ुफ़ जो तरीक़ो कीअं ठाहिजे, उहो हज़रत उमर साईं करायो। मुअज़्ज़िन ऐं इमाम जी पघार जे ख़िदमतूं कनि था, उहो बि हज़रत उमर साईं करायो। हाणे हज़रत उमर साईं जा जे वाक़ियात ॾसजनि ऐं अदालतूं ॾसजनि। असां वटि अॻु में आई न 5-6 साल अॻे हुकूमत, चई आउं रियासत मदीना क़ाइमु कंदुसि, अदालत उमर क़ाइमु कंदुसि। इहो वीचारो हाणे जेल में पियो, अदालत उमर क़ाइमु करी हा त छो वञी हा? इहो रुॻो नालो पिया खणनि, जेको बि अचे थो अदालत उमर क़ाइमु कबी, रियासत मदीना क़ाइमु कबी। हज़रत उमर साईं एॾो सादो हो, एॾो सादो हो जो चती लॻल कपिड़ा पाईंदो। 22 लख मुरबा मेल ते हुकूमत हुई, 22 लख मुरबा मेल ते हुकूमत। 10 साल हुकूमत कयूं, कपिड़नि खे चती लॻल हुई। रूम जो सफ़ीर आयो, चई तव्हांजे अमीरुल बादशाह सां मिलणो आहे। असां वटि बादशाह आहे कोन, अमीरुल मोमिनीन आहे। चई तव्हांजे अमीरुल मोमिनीन सां, चई हींअर आराम जो टाइम आहे। चई पोइ किथे आहे उनजो रेस्ट हाउस, किथे आहे बंगलो अमीरुल मोमिनीन जो? चई हिन महिल फिलाणे वण जे हेठां सुतो पियो हूंदो। उनखे अजब लॻो, यार वण जे हेठां सुतो पियो हूंदो। आयो, इहो बि इस्लामी अरबी जे किताब में लिखियलु आहे। आयो, मिटीअ जे कचे भितर जे उहो विहाणो कयो पियो, उते सुतो पियो।
उन लफ़्ज़ चया जेके उन में लिखियल आहिनि, अदलत फ अमिनत व निमत या अमीरुल मोमिनीन, चए तो इंसाफ़ कयो हाणे बेडपो ई बेखौफ़ थी सुम्ह, तोखे केरु पुछण वारो कोन्हे। असां वारा बादशाह लंघी ॾेखारनि, ज़ालिम करप्ट चोर रहज़न अदुल पसंदि हुजनि, इंसाफ़ पसंदि हुजनि त ईअं लंघी वञनि, केरु न कुझु न चवंदो। उमर साईं ईअं पियो घुमंदो। हिकिड़ी जाइ ते हज़रत उमर साईं आयो, गश्त पियो करे, हिकिड़ी औरत जेको आहे देगड़ी पई पचाए, चए राति जो टाइम छा थी करी? चए बचण लाइ कुझु ठाहियां पई। चए अथसि कुझु बि कोन्हे। चए पोइ धोखो पई ॾी। चए धोखो त ॾियां पई, छा कयां? बचण खे खारायां छा? बुख था मरनि। बादशाह असांजे अमीरुल मोमिन खे ख़बर ई कान्हे का असांजी संभाल लाइ। हाणे हज़रत उमर सां गुलाम बि गॾु। चए मां हुनखे कहिड़ी ख़बर त तुंहिंजे घर कुझु बि कोन्हे भरियो। चए अमीरुल मोमिन संभाल करणु खपे न। पाण उथिया वञी बैतुल माल मां कणक जो जेको आहे खाधे पीते जो सामान पंहिंजे कुल्हे ते रखियऊं। हुन ग़ुलाम चयोसीं मूंखे ॾियो। चए जहनम जी बाहि मूंखे सहण जी सह पई कोन्हे, इहा मुंहिंजी ड्यूटी आहे, तुंहिंजी नाहे। उते आया, चईसीं डिनर ठाहे पिया। चए न, जीअं इन्हनि ॿारनि खे मां रोंदे ॾिठो हो न, उन ठाहियो खाधो, ॿारनि खाधो, खिलिया। चए पोइ खिलंदे ॾिसी पोइ वेंदुसि। चईसीं बसि सुबुह जो हिननि खे घुराए हिननि जो वज़ीफ़ो मुक़ररु करे छॾींदासीं। चई न, हिते खिलंदे ॾिसंदुसि पोइ। अहिड़ा अमीरुल मोमिन, सादगी, पेवंद लॻल, मुख़्तलिफ़ वफ़द ईंदा हुज़ूर सां, जेके बि ममालिक ॻाल्हाइण ईंदा उन्हनि सभिनी वफ़दनि में हज़रत उमर साईं हूंदो हो। अल्लाह ताला असांखे अमीरुल मोमिन सैयदना उमर वारे आदिलाना निज़ाम क़ाइमु करण जी तौफ़ीक़ ॾिए ऐं इंशा अल्लाह जमियत उलमा इस्लाम इन निज़ाम लाइ कोशिश आहे। ऐं 21 मार्च ते 2027 में अमुन आलम इज्तिमा सखर में कॉन्फ्रेंस थी रही आहे। दुनिया जे इन सां पाकिस्तान जे हुकुमरान खे ॿुधाईंदासीं, इन कुवतुनि खे, इन्हनि जेके ख़लाई मख़लूक आहिनि, चाहे फोर्सिस हुजनि चाहे असांजियूं अदालत हुजनि, खे ॿुधाईंदासीं त जेकॾहिं तव्हां इंसाफ़ न कयो त इहो इनशा अल्लाह काफ़िलो इस्लामाबाद ताईं पहुचंदो। इहो तव्हांखे कढी पंहिंजे घर भीड़ो कंदो इनशा अल्लाह अज़ीज़। जीअं नेपाल, श्रीलंका ऐं ॿियनि मुल्कनि इन्हनि जेको आहे मिनिस्टरनि खे साड़े ऐं तबाह करे छॾियो। जे इहे न सुधरिया त इनशा अल्लाह उलमा सां गॾिजी असां हिननि सां इहो असरु कंदासीं। वाख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।